ये हे फनेंद्र, जेकर 3 महीना पहिले एक अइसे लड़की से शादी होइस, जेकर अभी भी कॉलेज के पढ़ाई बाकी हे। अउ 3 महीना अलग रहे के बाद आज पहली बार फनेंद्र जात हे ओकर कॉलेज ओकर से मिले बर। त चलो देखथन आगे का होथे। तुमन काम हे, बस ढिलाई मत करहू। मैं जल्दी आ जाहूँ। जय बजरंग बली। शादी के बाद ये मोर पहला फोन हे, देख लेबे भगवान। अरे। तैं तो तेजराम के लइका हरस का? हाँ, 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 पंडित जी। स्वस्थ रहो, मस्त रहो। हाँ। तोर बिहाव ला हम भी मन करे रहेन। सुरता रखे हावस कि भुला गेस? हाँ, हावय ना पंडित जी। फेर बहू ह कहाँ हे? दिखत नइ हे। ओ का हे ना पंडित जी, ओखर आखिरी 3 महीना चलत हे ना। का? मतलब कॉलेज के। वो 3 महीना म ओखर कॉलेज कंप्लीट होही, फेर ओला ले आहूँ मैं। अच्छा, अइसे बात हे। हाँ, अरे, मैं हा कुछ दूसर समझ गे रहेंव। अरे नहीं पंडित जी, अइसे नहीं। बने हे, बने हे। आप मन के और हमर समाज के वजह से हमर अतना अच्छा बिहाव हो पाए हवय। सही कहाथस बेटा, आजकल के टूरा मन हा समाज अउ घर परिवार के बड़े बुजुर्ग मन के कहना ला सुन के बिहाव ला करथे। फेर आजकल के टूरी मन हा अपन खुद के बात ला सुन के। हाँ। खैर, अब वो सब ला छोड़ बेटा, जौन होना रहिस तौन हो गे, अउ समय ह घलोक बदल गे। अरे बीती ताही बिसार दे, आगे के सुध ले। मैं हा भगवान से प्रार्थना करहूँ कि अब कुछु अनहोनी झन होवय, कुछु झन बिगड़े। अरे, अरे पंडित जी, शुभ शुभ बोलो, ये बिगड़े बिगड़े मन काबर चिढ़थे? का? मतलब, अइसना डरवाना ठीक बात नहीं हवय। सब ठीक हो जाही बेटा, सब ठीक हो जाही। बस, तैं बहू ला पठौनी करा के अपन घर ले आ। उही म लगे हँव पंडित जी। होइहैं वही जो राम रचि राखा। अब कोन जनी कब तक समय ठीक रही। जय श्री राम। सब सही हो जाए बस। ये हे कंचन, फनेंद्र के बीवी, चंचल, चुलबुली, नादान, जेन हा शादी के जिम्मेदारी ले हावे कोसों दूर, जेन ला खुद नहीं पता हे कि जीवन में करना का हे, आखिर ये हा चाहत का हे। ए टूरी मन कइसे यार? मोर नखपालिश ला तो देख, एमा तोर पूरा ब्यूटी पार्लर के खर्चा निकल जाही। देख, तोर फॉलोअर्स मन तोला गारी बखानत हे। इही त रील के रीत हे यार कंचन, कभू मया त कभू गारी के बाढ़ हे। का कहों यार? फोन म त गाली बक लियो, कभू सामने आ गेव ना, तो तुहर सिस्टम ला हिला दूहूं मैं। सिस्टम। एक कनी फोन ला दिखा तो। का होगे? दिखा तो। कुछ नहीं। पता नहीं आजकल के टूरी मन समय से पहिली बिहाव भी कर लिही अउ मार मांग भरे सिंदूर ला छुपा भी लिही। करना का चाहत हे ये मन? चुप कर। त घर म नारियल के पेड़ हे त मउहा पिए बर छोड़ दन? एमे का कैप्शन डालों? महेंद्र सिंह धोनी डाल दे ना। कैप्शन तो तोर से बोले नहीं जात हे। ये फॉलोअर मन कहाँ से मिलथे रे चंपा? थोड़ा बइहा बन के अउ थोड़ा बइहा बना के। I am sorry भाई, वो थोड़ा ध्यान कहीं और रिहिसे। ओकर भी कहीं और लग गे ध्यान। धोखा कहूँ दे न रहिस ता जिंदगी म आए काबर। भैया, कुछ पूछ सकत हों का? जवाब भी दे सकत हों। वो ना, एक लड़की के बारे में जानना रहिस। कॉलेज में बहुत से लड़की हे, तोला कौन सी लड़की के बारे में जानना हे? कंचन नाम हे ओखर। कंचन जी। जी। मैं हा आपके प्रोजेक्ट ला कर दे हूँ। Thank you. ठीक है, तो मैं अपन प्रोजेक्ट कर लेता हूँ। ठीक है। तहूँ बिजी होबे। हाँ, हाँ, ठीक है ना। ठीक। Thank you. देखेस मांग भरे के कमाल, भरे तब भी फायदा, नहीं भरे तब भी फायदा। जानत तो हस आजकल के लड़की मन ला। मार छक छक ले गोरी, लंबा ओखर स्माइल, घना ओखर करिया करिया बाल, कंचा जैसे ओखर आँखी, तभे तो ओखर नाम हे कंचन। सुन, एक लड़का आया तो कुछ और तोर नंबर पूछत हे। का बात हे, आज तोर लोमड़ी के चीख सुनाई नहीं देत हे? चीख नहीं, दहाड़ बोल, पूरा कॉलेज में जलवा हे ओकर। लोमड़ी ले भी तोला मिला दूहूँ, लेकिन अभी तोर फोन ला ला, ओकर कैमरा बने हे, फोटो खींचबो। पहली वीडियो बना ले, फिर वो लोमड़ी के बिल में घुस जाबे। देखत हस? कंचन भाभी के बारे में चाय पिलाना यार एक। दूध फट गे हे। दूध नहीं मांगे हों, चाय मांगे हों। अरे। वो हवे कंचन। आँखी नीचे कर, भौजी ए तोर लफड़ा के। धर, धर साले ला। ए, हाथ, हाथ। चल साले। ए भाई, छोड़ो यार। एती ले गया। कोने में लेके चल साले। अरे यार, कैसे करत हो? अरे मोला काबर मारत हो भाई? मैं तो रायपुर के हूँ। बाच गेस बेटा, बिलासपुर के होतेस ना, त अउ ज्यादा मार खातेस। काबर भाई, बिलासपुर के मन लतखोर होथे का? चुप हे, मार साले ला। हाँ, ये। एकर आय ले, आय ले आवाज आथे। एकर लंबा सुनहरा बाल हे। कैसे बनथे देख सनसनी। अतना सुंदर हे कि माँ हा ओकर गोड़ में काला धागा बांध के रखे हे। तो सीधा बोलना, छपरी है। लोमेश भैया। लोमेश भैया। ये का खेल है मोर, मोर ले बड़ा ना कोई खिलाड़ी। टूरी मन कहिथे आज लोमड़ी आ गे। मोला लोमड़ी, फिर ये का खेल अउ वो तहूँ ला पसंद आही। बड़ा ना कोई काबर कि ओकर आँख भी कंचा हे। दुद्दू भैया, बिस्किट पैकेट फाड़त हो गा? पहिली ले फाड़ के रखे हंव, उही में से ले ले। तैं दुकान निकल। हाँ भैया, हाँ भैया, जय हो भैया। अउ ये हे भैया लोमेश उर्फ लोमड़ी, बचपन ले कंचन के दीवाना। फेर कंचन ला कभू अपन मया के बात नइ बता पाइस अउ दुनिया जहान म ये बतात रहिथे कि कंचन मोर हे। ये, ते चल गाड़ी में बैठ। मैं नहीं बैठा गाड़ी में। अच्छा, स्कूटी वाले हरस ते हा। काका, बीपी बढ़ जही, एक गोड़ ला फैला ले। मया करे वाले मन के ना जिगर अउ फटफटी के साइलेंसर दोनों गरम रथे। मैं बोले रहेंव कंचन, तैं फंसत हस। मतलब? मतलब, मैं बहुत तेज हूँ, जिगर वाले हूँ, सबले मोर पहचान हे, पलटन लेके चलथों। देख ले मोर इंस्टा आईडी ला, रानी बना के रखते हों ओला। फिर? फिर उही ओकर बाबू के जिद, लड़का खोजिस भी त उहू सिधवा, लइका ला दबाव दे के फंसा दिस। हम दोनों के बिहाव बहुत सम्मान के साथ होय हवय, कोई जोर जबरदस्ती नहीं करे गे हमर साथ। ये दुनिया के मनखे मन तोर जैसे आदमी ला खा जथे। ते नहीं चला सकस रे जीवन ला। मोला तो कंचन के चिंता होवत हे। छोड़। देख, सीधा चौराहा ले राइट, फिर एकदम सोझ, फिर मेन रोड के राइट म कचहरी। पहली वहाँ रुकना हे, फिर वकील ला तलाक के आवेदन दे के कंचन ला मुक्ति देना हे। नहीं तो? नहीं तो ठीक ओकर आगू म मुक्ति धाम हे, तोला मुक्ति दे देहूँ। धमकाए के जगह ना समस्या के हल भी बता सकत हस तैं। जाके कंचन अउ कंचन के पापा ले बात कर लेथन। अगर तुम दोनों एक दूसरा ला पसंद करथो तो। अरे तैं समझस नहीं, हर बाप ला तोर जइसे लड़का चाही, अउ हमन ला कंचन जइसे लड़की। बाकी लड़की मन ला का चाहिए वो तो ऊपरे वाला जानही। तैं कंचन ला कइसे जानथस? कंचन ला छोड़ के पूरा कॉलेज के दिमाग म मैं ये फिट कर दे हूँ कि कंचन मोर बचपन के मया आय। सात फेरा ले हंव मैं कंचन के साथ। अउ तैं तो अइसे बोलत हस कि मैं हा ओकर साथ गोल गोल रानी खेलत हंव। साले, ओकर घर ले मैं बचपन म कतका फेरा लगाएंव, कभू गिनेंव नहीं। अउ तैं साले मोला फेरा के गिनती बतात हस। लोमेश भैया, तहूँ ना। अरे मना करे रहेंव रे, नहीं माने। हेलो, हेलो। अरे, लोमेश भैया। हाँ? अरे, अरे, अरे। अबे, रुक साले। शंखलाल। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। अबे, बे, का करत हस बे? अबे, नहीं लगे हवय। ए, काय बे? पूरा लफाड़ू वाला हरकत करके आए हस तैं। ला। अबे, का करत हस बे? आज तैं अपन हाथ के दूसर सबसे सही इस्तेमाल करे हस, हिंसा बर। तो पहली का हे? MMS। मतलब, लड़ाई के वीडियो बनाए हस के नहीं? मैं वहाँ व्लॉगिंग करे बर गे रहेंव बे। अपन हो चुके बीवी से मिले बर गे रहेंव। गेस तो गेस, फिर भाग के नहीं आना रहिस ना, हमला बुला लेतेस। देख, अब तो पेट्रोल के भी कोई चिंता नहीं है। बात पेट्रोल के नहीं रहिसे भाई, जिगर के रहिसे। अरे पन्ने भाई, हिंसा अच्छे लड़के मन के काम नहीं है भाई। फेर कभू कभू सोचथंव, मैं अगर मर्द नहीं होता ना, तो तोर मोर दोस्ती भी नहीं होतिस। अबे, अगर तैं मर्द होते ना, तो ओकर साथ मिलके हिंसा करते। देख पन्ने, तैं अब जवान, शादीशुदा हो गेस, तोर जीवन में कंचन है। हव यार, देख, टूरा जवान होथे तो ओकर सपना भी जवान हो जाथे। पन्ने, एक काम कर, तैं ना दिन में रोमांच तलाश कर, तो रात अपन आप रंगीन हो जाही। देख, एला देख। एला देख, घर के ढलाई करत करत खुद ढल गे हे। तिही कोई अच्छा सलाह दे दे। अउ तोर तो नाम में भी आनंद है। अउ तैं तो सच्चा मर्द घलो हस ना। भाई, तुमन रहन दो, मैं मर्द हंव, मोर दर्द अनदेखा हे अउ मोर परेशानी अनसुनी हे। अरे नहीं भाई, मैं कहत रहूं। अबे साले, तुमन बस तालाब के काई हो, ऊपर ऊपर जमे रहिथो। पहली भी डरपोक रहे हो और अभी भी ऊपर ऊपर बात करत हो। जड़ तक तो पहुंचो यार। अरे भाई, हमन गहराई में भी जाबो अउ जड़ तना सब हिलाबो। वाह, तोर विचार तो मोर जइसे होवत हे आनंद। पन्ने, कौन है वो? भाभी के प्यार? ए! त जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। त मोर ये वीडियो ला लाइक करो, कमेंट करो और मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करो। जमाना बदल गे हे, तेज तर्रार मर्द के बस औकात रहि गे हे ये औरत के साम्राज्य म। अब ये कइसे हो गे बे? ए पन्ने, सोशल मीडिया के काल हे, इही औरत मन के हथियार हे, अउ साम्राज्य घलो हे। अउ भाई, तैं ना भाभी के प्रोफाइल ला चेक कर, कहीं वहू तो गुप्त रोग के शिकार नहीं हो गे। अब ये गुप्त रोग कहाँ ले आ गे? अरे यार, ये लोमेश ला गुप्त रोग कहते हैं रे। हाँ। पता है, लोमेश हे ना, ओकर एकदम सच्चा आशिक लगत रहिसे। पन्ने, तोला भाभी के चाहिए कि नहीं? मतलब, तन, मन, धन, संपत्ति सब जरूरी है। मोला सब चाहिए, लेकिन तैं जइसे बोलत हस ना, वइसना नहीं चाहिए। अरे ले छोड़ यार, ये तो साले अश्लील है। कुल मिला के एकर मतलब ये है, हमन ला वही करना है जे मर्द मन अबे तक करत आथे। हाँ, जंग। अरे यार, भगवान। भाभी लाइव हे। इमी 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 इमी। इमी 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 इमी। इमी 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 इमी। डन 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 टा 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 टा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। त मोर ये वीडियो ला लाइक करो, कमेंट करो और मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करो। या हद हे, ये सोशल मीडिया तो घर के टीवी हो गे भाई। ए, तें ला कुछ अच्छा सलाह दे। कंचन भाभी तो अब्बड़ चंचल हे यार, अउ ये सूखे पिघले मोम जइसे हे। पत्थर पे पत्थर मारथे तो चिंगारी निकलथे, पत्थर पे पत्थर मारथे तो चिंगारी निकलथे, अउ कोनो लोमेश ला मारथे ना तो ओकर अंदर के लोमड़ी निकलथे। हाँ मेरी जान। जइसे जानवर के आगू म जानवर, डोकरा मन के आगू म डोकरा, टूरा मन के आगू म टूरा, तभे मुकाबला टक्कर के होही। फेर वो टूरा अउ हमन आदमी हो गे हन, अउ डॉक्टर के मानबे ना, त जवानी के ताकत ओमा थोड़ा जादा हे। लेकिन हर सियान अउ डोकरा मन के एक सपना होथे कि काश एक बार अउ वो दौर ला जी सकन, जब लड़े के पहिली फट गे रिसे अउ मोर बाबू सोना कोकरो अउ कोनो ले पट गे रिसे। हाँ। ये साला आदमी मन ला बस झगड़ा करे के मौका चाहिए बस। औरत मन तो अइसनेच बदनाम हे। साले औरत के गारी अतना नइ चुभे, जतना तोर मोर बिरादरी के खिलाफ वकालत। वो लोमड़ी वाले ल तो मैं देख लूँ। चुम्मा लेबे? नहीं रे, तोला का हे? का हस तैं? आदमी। ये फनेंद्र, आदमी नहीं, ये हस पुराना चाउर, पुराना चावल है तू। जब हमन कॉलेज में रहेन, ओ लोमेश जैसे, तब हमन रहेन कच्चा, फिर अब हो गए हन पुराना चाउर, पुराना चावल हो गए हन हमन। चल भाई, बोरे बासी खाथन पुराना चाउर के। चलो। पुराना चाउर, अनुभवी व्यक्ति। अरे वाह। हाँ भाई, एक नंबर। एक काम करो, एला अपलोड करके रखहूँ, अउ आज शाम बर ना जाम खरीद लेहूँ, ठीक है? कल तो तैं मोला पिक्चर दिखाने वाला रहेस ना, भुलाए तो नहीं हस? तोर ले करे वादा कइसे भुला सकत हूँ मोर कंचन? फेर अभी मोला जरूरी काम ले जाना है। ओ, तोला लोमेश भैया घर छोड़े बर बोले हे। आप मन जो ड्रेस ऑर्डर करे रहेव ना, तेन ह आगे हे, ले बर जाना हे, भाई ह केहे हे। कोन पराई लड़की बर अतना करथे? मोर लोमू बहुत प्यारा हे। चलो। हाँ, चल। चलो। हाँ, चलो, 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 चलो। आज हमन ला फन्ने के साथेच में रहना रिहिस यार, ओला अकेला नहीं छोड़ना रिहिस यार। फिर अब जा बोल दिस तो का करबे तेहा? खैर ठीक है, मार खाए तो अब का बोलबे। फिर ये साले लोमेश कोन है यार? चेक कर तो, इंस्टा में देख। बता। का हो बे? अबे, ये तो आज शाम के मुजरा लगत हे। देखा? देख। अबे, लाइव आ गे बे। लाइव? हाय गाइस, हमन रायपुर आ चुके हन अउ लोमेश के बिल में कोनो हाथ डाले, मोला बिल्कुल पसंद नहीं है। तुमन तो जानतेच हो, मैटर हो गे भाई, अपडेट करहूँ। ये तो फिर पेले बर आ गे। लागत है फिर हमला होने वाला है। चल, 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 गाड़ी निकाल। हाँ। चल, चल, चल। अरे छोड़ ना बे। सांप से भिड़बे त शरीर के हर अंग ले पट्ट ले खाबे। पता नहीं, मोला मन ही मन अइसे लगत रहिसे कि तैं भिलाई दोबारा आबे। ओकर ले मिही आ गेंव तोर से मिले बर। हाँ मेरी जान। कइसे चलत हस बे? पूरा, अबे। रात कुन बताएंव तुमन ला, उही बेरा आ जाना रहिसे। भाई ला हाथ लगाए हे, मुंह के मुकेश, का करना है अब? अरे फील्डिंग रे भोकवा। अभी तो क्रिकेट खेलबे, हमला होए हे भाई के ऊपर, ओहू मा हमन फील्डिंग करबो। अरे पागल, एहा घेराबंदी बर बोलत हे। आग लगा देबो, आग लगा देबो, आग लगा देबो। आग लगाना है तो सामान खून निकाले वाले काबर लाए हो? माटी वाटी तेल ला लाते। अरे अरे, प्लानिंग समझा के ला कर यार, लड़ाई खतम हो जाही लेकिन एकर सवाल जवाब खतम नहीं होय। हाँ। चुप है। ते बैठ, मैं आत हूँ। भैया। हाँ भैया। कोई लोमेश आथे का यहाँ? मैच लगाए हो का? पर्सनल मैच है। ता अपन घर में खेल ना। अरे जाओ। मोला तो ये लोमेश के आदमी लगथे। अभी सुन ना, अभी मकान चलथन, ठीक है? आनंद ला आराम से प्लानिंग समझाथन, फिर आगे कार्रवाई ला करत रहिबो। 2 महीना किराया दे डाले हो, कोई दिक्कत नहीं। सही है। जेन भी बोल, कॉलेज में साले कभू टाइम पे रूम नहीं जुगाड़ सकेन। औरत के चक्कर सैंकी, ये चक्कर कोई लड़की लड़का के नो हे, बल्कि मया के। मया के चक्कर में ही मैं दूधू के दुकान के चक्कर काटत रहे हूँ। फिर जेकर लिए मैं चक्कर काटत रहे हूँ, वो मोर काट के चल दिस, बिना उधारी चुकाए। पता है भाई, मोला ना विश्वास नहीं होत भाई कि ससुराल में रह के ये भंडारा में भूख मिटात हूँ मैं। ए! अबे, यहाँ भंडारा मिलत हे, कहाँ ला पता करिस? ए, मैं पता करे हूँ, वो लोमेश यहीं आ जात रहिथे, ओकर घर यहीं पास में है ना। नोनी, तोला का जरूरत पड़ गे? मोला नहीं राहुल भैया, वो मोर एक कॉलेज के फ्रेंड हे, शादीशुदा हे, तो जल्दी बियाह हो गे रहिस हे ओखर। त काली ना अचानक का होइस, ओकर पति ना कॉलेज के सामने आ गे रहिस हे। समझ नहीं आथे का होए रहिस हे, वो थोड़ा घबराए घलो रहिस हे ओहा। बेटा, मैं एसएससी की तैयारी करात हूँ, यूपीएससी की नहीं। अरे, मैं तो तुहर मन के परीक्षा लेवत रहे हूँ रे। अबे साले, तेरी दादी की डीजे। मैं तो तुमन ला चोको बनात रहे हूँ। चल भाई, रेडी? हाँ। एक्शन। बूम! अबे, पिचकारी कम त व्यू कम, अउ व्यू कम त फॉलोअर कम। हाँ। अब बोतल दे। कंचन। सारे लपरहा। सेल्फ ट्राई करके देख ना पगली। ते सैंकी मन ला बोल ना, मोर गाड़ी ला बनवा दिही। अउ हाँ, काली त ते भाग गे रहेस, लेकिन आज नहीं भाग सकस। पिक्चर दिखाए ला पड़ही। हाँ, अभी चल, बाकी तैं फार्म भरत हस ना? मोला नहीं लगथे कि बिहाव के बाद ये हो सकथे। कॉलेज करे ला मिलत हे, ये बहुत हे। लड़की मन सोशल मीडिया म अपन हक के लड़ाई लड़त हे, अउ तैं अपने घर म अपने आजादी के बात नहीं कर सकत हस। अरे पिंजरा ल तोड़ अउ आसमान ल नाप के देख। मोर आगे के पढ़ाई फनेंद्र ह करवाही ना। अभी ते चल, फिल्म ला दिखा। औरत ला कभी अपन अधिकार पति, बाप अउ कोनो मर्द ला नहीं देना चाही। ते मोला घर अउ ससुराल दोनों ले निकलवाबे। सुनो रे, ये गाड़ी बनवा दो, ठीक है? चल, चल, चल। चल दिस का? आगू निकले हे। हद ले आगू निकलत हस। का? अबे, लोमेश संग निकल गे। का? ते चिंता झन कर फन्ने, गाड़ी कहूँ जाए, पार्किंग त तोर घर म ही लगही। अबे, ते अच्छे से सोच लेस ना, अउ सास ससुर से मिलके का बोलबे? भाई, मैं चल अभी रखत हूँ, बाद में कॉल करहूँ तोला। चेक, चेक, हेलो, चेक। अबे, माइक नो हे बे। हेलो लोमेश भाई। भाई, जल्दी पहुंच। भैया, चाय पिलाओ। वो मार के। ये नहीं, मोर मतलब मलाई मार के। ये मारे त फेर मलाई मारे का जरूरत हे? ए ले चाय। ले ले। भैया, एक बात बता, ये कॉलेज में कोई सबले कमाल के स्टूडेंट है का? स्टूडेंट? लोमेश भैया, पढ़ाई खतम करते ही इही कॉलेज मा प्रिंसिपल बनही। लोमेश भैया, ये कॉलेज के शाहरुख खान के शकल हे अउ अब्दुल कलाम के अकल हे। कोनो फोटो होही ओकर? हाँ, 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 है ना? दिखा, दिखा। हाँ, दिखा, दिखा। ए देखो। ये? अरे, ये? भिलाई स्टील प्लांट ले बड़े दिल हे लोमेश भैया के। फेर तुंहर मन के बात ह मोला बहरूपिया टाइप के काबर लगत हे? भैया, वो डंडा, डंडा कतना के? दूधनाथ, हाँ? ये दू चीज ले शहर लगातार परेशान हे। पहली मच्छर। अउ दूसर छपरी मन ले। कभू कभू तो मोला अइसे लागथे, एलियन ले पहली ये छपरी मन ह दुनिया में कब्जा कर लिही। 10 रुपया होइस। ए ले रख, तैं पक्का हफ्ता देत होबे ओला। आप मन इहिचे पढ़थो का? नहीं, टीचर हूँ गणित के। अच्छा, तो बढ़िया बात हे। काबर के मोला अपन बहिनी के एडमिशन कराना रहिसे। आप मन मोला कॉलेज दिखा दो। अच्छा, चलो त फिर। साले। मोर अतेक बड़ बाढ़ गे हे, बिहाव नहीं होइस, त अपन भड़ास ला लोमेश भाई ऊपर निकालथे। गणित पढ़ातिस ना भाई साहब, बायोलॉजी पढ़ातिस, तोला समझ में आतिस कि इंसान के असली जरूरत का हे। सबके जीवन म मया होथे, मोर भी हे, आपके भी होही, अउ लोमेश भाई के भी तो होही ना। तुंहर मन के बात में भरोसा तो नहीं होत हे, फेर सेंट्रल एवेन्यू जतका लंबा कहानी सुनात हों तुमन ला। रुको। लोमेश भैया 10वीं पढ़त रहिस हे, अउ हम ओकर स्कूल के आगू में समोसा बेचन। दूधू भैया, चॉकलेट दे तो गा। भौजी ला संग में धर के आय लोमेश भैया। भौजी? कौन? ता, अरे कंचन भौजी। Thank you दूधू भैया। अउ मोला? Thank you. चल। चल भैया, बाय। जात हन अभी। अरे। लोमेश भैया, ओ कंचन भाभी तो किशन कन्हैया बरोबर हे, जब ओकर मन के बात चलथे त। अरे दूधू भैया, समोसा लगाओ यार। नमस्ते। मस्त बना है। कंचन भाभी अउ भैया के मया तो सब हमर आगू म होए, हम सब देखे हन। दूधू भैया, चाय। ऐसे। का आदमी है? सुने हव, कंचन जी के बिहाव हो गे? सब अफवाह हे। लोमेश भैया बतात रहिसे, कंचन भाभी हा अभी अभी भैया के मया म गिरे हे। अब होही बिहाव कॉलेज के बाद। केटरिंग के ऑर्डर ला महीं उठाए हंव। बहुत गहरा रिश्ता लगत हे आप मन के ओकर से। हमर बिहाव ला भी भैया भाभी मन कराए रिहिस, भगा के लाए रिहिस। हाँ। एंगल हे, एंगल हे लोमेश भैया मोर बर। अच्छा, एंजल। हाँ, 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 हाँ। उही, उही, उही। कतना पैसा होइस? अरे रे, अरे नहीं, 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 नहीं। अरे एक हाफ चाय के पैसा लूँ। नहीं, नहीं, ले, ले, रख, ले ना। अरे रख, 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 रख। अरे नहीं, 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 नहीं। रख, रख, रख। रख, रख। लो बाबूजी, आगे देवा। परेशान मत हो, मैं बात करथों कंचन ले। हाँ बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। ठीक। कहाँ हवे तुमन? अभी तक ले नइ आए मोला। फन्ने, जल्दी वहाँ ले निकल। लोमेश ला मालूम हे कि ते कहाँ हस। हमन भी पहुँचत हन। जल्दी निकल फन्ने, भाग। अरे हीरो बनथस रे। अंकल, कहाँ जाता है? अरे बड्डे। कसट्टा डोकरा। काबर गेस रे तैं मोर ससुराल? ओ, मोर ससुराल हे वहाँ। दुनिया म सबले बड़े काम काकर हे? पहिली ईसाई, फेर मुसलमान, अउ फेर जेन कोनो नइ माने ओखर हिंदू, अउ फेर तैं कतका कोमल हस रे। सबले बड़े काम हे आशिक के। तोर सामान्य ज्ञान कमजोर हे, बिल्कुल तोरे जइसे। रुक बे! छोड़! छोड़ मोर भाई ला! छोड़! मोर भाई ला छोड़ बे! मोर भाई ला छोड़ बे! गुस्सा के बटन दबा देस रे तैं। देखत जा, ससुराल हे मोर इहाँ, तमाशा तो नइ करंव। तोर भाभी बुरा मान जाही, लेकिन अगर कंचन ला डांट पड़िस ना, त जो तैं उंगली करे हस, वही तोर पीछे के द्वार से प्रवेश करा दे जाही। भाग साले। तोला कुछ होश तो पहली बार तुमन सही टाइम आए हो। ठीक है ना? फन्ने, फन्ने रुक, फन्ने। रुक, रुक। खेती मिलिस का? अरे नहीं यार। फन्ने, फन्ने, नहीं जाने उधर। देखे तो रहे हों, नहीं मिलिस वो तो। अरे नहीं है। कहाँ? का होगे? आगू मत जा भाई, जल्दी हट। जान भी देबो संगवारी, फिर ओडहर नहीं जाना है। फन्ने, ये सब मोह माया है, लौट जा, चल। अरे भाई, मुकेश, मुकेश, छोड़ मोला, जान दे। ये ना देख पाबे, ना सुन पाबे। ऐसे काय हुआ? बोला काबर जान दे? अरे समझा एला यार। छोड़। नहीं, नहीं जाना यार। नहीं, रुक, नहीं, रुक, नहीं। अरे नहीं जाना है भाई। नहीं जाना। अरे, फन्ने। ओ राना, ए यार। आप मन आर्ट्स भी पढ़ात रहे? स्कूल में पढ़ावत रहे हों। कतना टैलेंटेड है आप। अरे। लइका मन तो एक सब्जेक्ट भी ढंग से नहीं पढ़ा पाए। लूडो। हेलो। हाँ भाभी जी। मुकेश भैया, आनंद कहाँ हे? वो तो आनंद में हे, पूरी श्रद्धा से। मतलब? मतलब आंगन में हे, कपड़ा धोत हे, पूरी श्रद्धा से। अच्छा, यहाँ तो अपन चड्डी नहीं धोए जात हे। कैसे करबे भाभी, अब आदमी अमीर हो चाहे गरीब, होथे त सूरा। अउ का का आथे आप मन ला? अउ तो कुछु नहीं। ऐसे कैसे? कुछ तो आत होही। बताओ ना। बताओ ना। मतलब कंचन के पापा कर क्लास लगाए। बताओ ना। अबे आनंद, आनंद सुन ना, अबे जल्दी आ रहा हूँ ना बे। हाँ, हाँ। अबे जल्दी आ रहा हूँ ना, तुरंत निकलना है। अरे, वो मोर जिम जाए के टाइम हो गए ना, तो मैं आप ला आके कॉल करता हूँ, ठीक है? बाय। बाय। अबे मुकेश, जल्दी बाहर निकल, बाद में हगबो। हाँ। तोला पता भाई, लोमेश हा कंचन के पापा ले ओकर स्कूल टाइम ले हाथ मांगत हवय। का बात करथस? अबे ते सामने तक के चला। हाँ, हाँ। बात सुने नहीं, कान खड़े रहते तोर। एक मिनट, तोला ये सब कैसे पता? अरे, कंचन के पापा ले लोमेश के बारे में सब बता दियो। और मोला लगथे कंचन के पापा हा ओला डांटे हवय और ओकर फोन भी बंद आथे हवय। मतलब यार, और पापा मन यार चाबी भरे रहिथे का यार? जब मौका मिलिस तब ओला भर दो। अरे। अबे साले, वो लोमड़ी तोला अंकल बोलथे, अउ ते साबित भी कर देस के ते अंकल हस। साले, का जरूरत रही तोला ये सब बताए के? मोला तो लागत रहिसे कि औरत मन के पेट में ही बात नहीं पाचे, यहाँ तो आदमी मन के भी यही हाल है। हाँ ना। अबे वो सब छोड़, जल्दबाजी, चल पहले यहाँ से चल। चल ना बे यार, चला। सुन बे, हमन यहाँ इतना प्लानिंग करके बैठे हन कि वो लोमड़ी के शिकार करें और तैं जा। चल गाड़ी चलाए में ध्यान दे। बैटरी डाउन हो गए। अबे। साले लोमड़ी के, पेट्रोल की चिंता नहीं कहत रहे। अभी धक्का मरवा के बैटरी गाड़ी ल धक्का मरवाथे साले। अउ लेट में अउ लेट कर दिस साले। कतेक देर लगही अउ? बस बस, आने वाले हैं। ये यहाँ? का होथे मोला? का हो गए बे? पता नहीं यार, वो लोमेश ला देख के मोर पानी निकल गए, मतलब आँखी के पानी। भाई, एक काम कर, तैं लोमेश कर जा, बिलखती औरत के कोई भी फायदा उठा लेथे। हमन दोनों कोई भाभी कर जाथन, ओकर मन हल्का करथन। तैं जा भाई, चल मुकेश। हाँ। अबे चल ना रे। मोला भी हल्का होना है। बहुत हो गे सम्मान, अब पुलिस बुलाए जाही। चल तैं गाड़ी में बैठ, थाना में ही बात कर लेथन। तैं नहीं करस ना, त मैं खुद कर लेहूँ। अपने ही बीवी ला मानसिक प्रताड़ना दे के केस में सीधा अंदर जाबे तैं। गेम बहुत बड़े हे, हल्का में झन ले। सुन एला। मोर पापा ले तोर नाम लेंव, जइसने मैं ओला धोखा देवत हंव, अइसने हे का? तिही बता, पापा बोलथे तोर मोर संग चक्कर चलत हे, फनेंद्र किहिस अइसे, जबकि तैं मोर सबसे अच्छा संगवारी हस। लइका रोए हे आज, पहिली ओला संभालहूँ, ओकर बाद तोर साथ खेलहूँ। सबले अच्छा संगवारी। अबे दाल तो तोरो नहीं गलत हे भाई, अउ फालतू चिंता चूल्हा के करत रहो। दिल के दीवारों पे मैंने नाम लिखा है कंचन का। अरे यार। बस तैं रुक। आप ला फन्ने, मोर मतलब फनेंद्र ले मया नहीं होय अभी तक? आप मन सारा उम्मीद बस लड़की से करथो का? बिहाव होइस, रिश्तेदारी ले रिश्ता लगिस, मिलन तको नहीं दिस। अउ आप मन बोलथो मया होइस कि नहीं होइस। ये चट मंगनी पट ब्याव तो मोरो संग भी हो रिस। फेर फनेंद्र के समझाए में ही मैं अपन बीवी के अतना करीब आ पाए हूँ। श्रद्धा मैडम के फोन हे। अच्छा भाभी, प्लीज, मैं 1 मिनट में आता हूँ। हेलो मैडम। कंचन भाभी, आप शादी के अगले दिन ही भिलाई आ गे रहे हो कि एक दो रात वहाँ रायपुर में भी बिताए हैं? हेलो लोमेश, कहाँ हस तैं? यहाँ कोई मोर आंसू पोंछने वाला नहीं है मोर। आ जा ना। अबे, भाभी कहाँ गिस बे? अरे, वो लोमेश के फोन आए रहिस ता। अबे, तो रोक नहीं सकत रहिस तैं हा? चल, गाड़ी चालू कर। हाँ। यहाँ खड़े साले। अबे, रुको साले हो। बल्ला स्टंप कहाँ बे? अबे, तैं बोले रहिस ना कि वो एकर ले खून निकलही, आगी नहीं, तब मैं यार मोहल्ले के लइका मन ला दे दे रहे हूँ। यार, तो अबे अब का करबो? ये है ना, सुलगाए बर। सुलगा ले साले ये मा। आज बताता हूँ मन ला। ए, मार! रुक। कहाँ जाबे? ए, रुक। मार, मार साले। मार। जल्दी निकलो बे। तोला का लगथे, मैं कैरेक्टरलेस हूँ? मैं अइसे नहीं बोलेंव। बहुत छोटे हूँ आप ले, मोला नहीं पता कि पति पत्नी के रिश्ता का होथे, पर धोखा देना का होथे, बहुत बने तरीके से जानत हूँ। पहली बात कि मैं तोर मम्मी पापा ले लोमेश के बारे में बात करे हूँ और तोर नाम तक नहीं लियो, और मोला भी कोई नहीं बताइस कि वो उम्र वाला लड़की मन ले ए उम्र वाला लड़का मन ला कैसे बात करना चाहिए, का बोलना चाहिए। हमर बिहाव होए हवय और तैं तो आगे रहेस नहीं, मैं घर ले काम, काम ले घर, बस यही चलत रहिसे। त महूँ कतेक समझदारी दिखातेंव। त आप का चाहत हो? छोड़ दो पढ़ाई लिखाई, शिफ्ट हो जाओ आप मन साथ रायपुर आके। एक 29 से 30 साल के लड़का के जब बिहाव होथे ना, तब वो लड़का अतना सयाना हो जाथे कि वो अपन बीवी ला दुर्गा माने लगथे और बहुत अनुभव लेके बिहाव करथे वो। और मैं ये समाज के लड़का हूँ, अउ कतेक समझदारी दिखाऊं? पढ़े ल तो देथों ना तोला। कहे गे हे कि कोनो कचहरी म चले मुकदमा भी नजरअंदाज होवत हे, जाने कब ले आदमी। अगर अइसने होही त भाई साहब, ये मुकदमा भी बरसों चलही, अउ सहानुभूति पाए के केस म भी आदमी ही अंदर जाही। कहाँ जान, कोन ला सुनान अपन व्यथा ला, कइसे बोलन वो समाज के ठेकेदार ला कि ये भाई साहब, वो लड़की ला छोड़, जरा ये आदमी के पक्ष ला भी सुन लो। अगर सुन सकत हो तो, वरना कोई बात नहीं, हमन त मर्द हन, सहि लेबो। अब आशा भाई, आथन। 10वीं 12वीं में टूरी मन ला फंसा लेना चाहिए। जीवन भर के थप्पा लग जाथे टूरी के दिल और दिमाग में। फेर लोमेश भाई उही चीज नी कर पाइस। साले अपन समुदाय के नाम खराब होथे यार। समुदाय? हाँ। अबे अपन समुदाय। अबे इन्फ्लुएंजा अन ना हमन। अच्छा, अच्छा। हाँ। इन्फ्लुएंजा। इन्फ्लुएंजा। लोमू, फैशन मोर सपना हे, लेकिन डर लगत हे। अरे, डर के आगू अवसर हे यार। का? एक जमाना रिहिस, जब लोग हमर ऊपर हंसत रहय। हमन वीडियो म अपन टैलेंट दिखाथन ना, आज देख। इन्फ्लुएंसर तो आजकल शादीशुदा औरत मन भी रहिथे, आजकल हर घर कॉमन हे। तोर टैलेंट अलग हे, तैं फैशन के डिग्री ले, पैर के बेड़ी ला खोल अउ कोन से कोर्स करबे बोल, फास्ट कोर्स, पीजी कोर्स या अउ कुछु। मैं एजी ओजी के चक्कर में पड़ गे हूँ, पीजी कहाँ ले करूँ रे? जमाना लड़की मन के चलत हे अउ मोला तोला प्रेरणा दे ले पड़त हे। अरे लता मंगेशकर, मैरी कॉम, किरण बेदी, सुनीता विलियम। विलियम। हाँ हाँ, वइसने वइसने नाम कमा, फिर तैं ह मोला प्रेरणा ला के दे। तैं लड़की होतेस ना, त मोर परिस्थिति ला समझतेस के पति के प्यार कमाना हे कि नाम कमाना हे, समझ नहीं आथे। अरे लोमेश भाई ले का चूक हो गे यार? हाँ। कि सिर्फ बेस्ट फ्रेंड बने रहि गे? जवानी में ना आशिक मन खुद ला इमरान हाशमी समझथे, फिर लेना चाहथे वो पप्पी, पर चूक होइस ता पप्पी बन के रहि जाथे। फिर महिला मन ला तो सारा मर्द एक समान ही लगथे। हाँ। कुछ बड़े करे बर टाइम हे, नहीं तो लोमेश भाई यार राहुल भैया असन बड़े वाले बन जाही। किसको एडमिशन करवाना है? कौन सा कोर्स करना है? शॉर्ट टर्म, 1 ईयर या फिर कुछ और? अरे मेन कोर्स दे, स्टार्टर ले ले हन अपन। का बोलत हस? मेन कोर्स खाना मा होथे। अरे मोला कैसे मालूम, कोर्स तो कोर्स होथे ना। तोला इंग्लिश सुधारे ला पड़ी। तोला इंग्लिश दर्जी बनाना है हमन ला। ये भिलाई रायपुर में कुछ नहीं रखा है। अरे फैशन डिजाइनर बोल लोमू। हाँ हाँ वही। बे। अरे भाई। भाई, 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 भाई। अबे कोल्ड ड्रिंक ला थोड़ा कम करो रे, नहीं ते मीठा हो जाहू। पिक्चर जाबे? जाबो, जाबो। अबे सुनो, हाँ, हाँ, हाँ। तुमन भाग के जाओ और टिकट लेके आओ। कतना? सिर्फ दो। कौन से पिक्चर? इंग्लिश वाले। ये चोट म वेसलिन कोन लगाथे? छपरी ले भिड़ना कठिन हे, ऊपर ले ये निब्बा निब्बी प्रजाति वाले। बिहाव के पहिली भी अपन ख्याल रखत रहूं, आज भी रखत हूँ। भाभी जी। हेलो, ये कैसे आवाज रहीस? दर्द के हे। कैसे दर्द? उही जा आ बन के निकलथे और ऊ बन के दिल में रह जाथे। ये आ ऊ करना बंद कर मुकेश भैया, अउ अपन शब्दकोश ला बढ़ा। आनंद कहाँ हे? ऊ तो आनंद म हे। का? मतलब बाथरूम म हे, हागत होही। आंगन बाथरूम बस इहें रहना रहीस त घर में ससुर जी बनवा रखे हे। फन्ने, कति जाथस? मइके। मतलब अपन घर जात हूँ। हैं? रख। ए बार भागेस ना तो अपन रेस ले बाहर। कैसे करथे रे प्यार? कौन से वाले? का गलती होथे यार? बिहाव कर रहे हूँ दुनिया के कानून ले, फेर मैं काबर भुगतत हूँ? हमर जैसे लड़का के पास साला रफ्तार और फुर्ती नहीं है, जिन कंचन से लड़की के साथ कदम से कदम मिला सके। पहले खेल आसान रहिस, मर्द कमात रहय, औरत घर चलात रहय। फेर अब औरत मन सब कर सकत हे, त मर्द मन ला भी खेले में मजा नहीं आथे। काबर के घर गृहस्थी के खेल के आविष्कार मर्द मन ह करे हे, अउ अब औरत मन खेल के नियम ला बदलत हे। मुकेश अउ मोर में लड़े के क्षमता नहीं है, अउ तोर में क्षमता नहीं, ममता है। ओखर से लड़ाई नहीं होवय। मैं घर जात हूँ, ओला मया होही मोर बर, त आही। ज्यादा भरोसा झन कर भाई। जेन लड़की मन के मिसाल शायर देत रहिस ना, अब ना वो लड़की मन रहिस, ना वो शायर, ना वो जमाना। सोशल मीडिया के काल हे, इहाँ तो हर सेकंड म मूड बदलत हे। फिर का लड़का अउ का लड़की। ला। अउ फिर तैं ह तो ओकर दिल म अपन जगह ही नहीं बना पास, त तोर जाए ले ओला का कमी खलही? कॉलेज के दिन म बड़े-बड़े नौकरी वाले होशियार लड़का मन ले हारत रहेन, और अब ये बिहाव के बाद नवा नस्ल के छपरी मन साथ हम तो कहीं नहीं जम पाएन। अब कंचन ही मोर आखिरी उम्मीद हवय, वरना वो लोमेश मोला कचहरी के रास्ता दिखाए हवय। जाहूं और तलाक के फॉर्म भर दूं। बे, चल। अपन उम्मीद ला कोनो और के हाथ में सौंपना पुराना जमाना के स्टाइल है। जमाना बदल गे भाई, और ये कमबख्त साले फेर बदल जाही। मोर संडे खराब मत करू। अउ कतना अंदर जाना हे? अरे कोर एरिया तक। अबे कोर एरिया का होथे? अरे कोर एरिया जहाँ शेर दिखथे। लव गार्डन के एरिया मा जोड़ा दिखथे। कोई टाइम हे रोमांस करे के? अरे। चल चल स्कूल जा। ओ दीदी, तोर कोनो जुगाड़ नहीं हे तो हमर काम काबर बिगाड़थस? अउ वैसे भी संडे हे आज। चल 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 स्कूल जा। चल चल चलो चलो चलो। बाबू। पता नहीं यार। आजकल के लइका मन के का होही। कइसे लगिस रेस? बने हे। ओती जाना हे। दिखत हे मोला, अंधरी नइ हों। अच्छा। क्या रे? लोमेश भाई, लोमेश भाई। चल, एती आ, सेल्फी लेबो। चला, फोटो खिंचाओ, खिंचा। कतना भाव खाबे? कोलैब कर ले इंस्टा में। फॉलोअर बढ़ा, अभी टाइम हे तोला, नुबड़ी। का? चल रे। हाँ? शैंकी बतात रहिसे कि फनेन जी के लड़ाई होए हे, वो भी मारपीट वाला। अरे, लड़ाई नइ होए होही, खुद ही मार खाए होही। का करत हे शहर म रह के, पता नहीं। ओमन ला ज्यादा चोट तो नइ आइस? तोला फरक पड़त हे? पता नहीं, फेर अच्छा घलो नइ लगत हे सुन के। पापा से तो मन बस लोमेश के बारे में बोले रहिसे, मैं काबर गुस्सा हो गेंव पता नहीं। कोई फरक नइ पड़े। पानी तो बगल वाले के सिर में गिरिस, पर छींटा तो तोर ऊपर भी आइस ना। एकेच बात के डर हे, अब नइ लगत हे कि पापा मोला आगे पढ़न दिही। इंडिया म दमांद भगवान तो नहीं, फेर भगवान से कम भी नहीं। अउ भगवान के आज्ञा आशीर्वाद होथे। सुन ना, अतना संस्कारी डायलॉग मत मार, मुँह में छाला पड़ जही तोर। अरे अनुपमा सही बोले रहिसे कि सिधवा आदमी ले आसानी से पकड़ बन जथे, अउ ओला मालूम हे कि ते नाराज हस, तब तो तोर हर बात में हाँ बोलही। ये मैं कब बोले रहेंव? तोर पति या तो तोर से खुश होही या तो रिबेच नइ करही। हाँ? अउ मोर? पक। भाई, ते मुंबई के मॉडल मन ला कच्चा चाबा जाबे। पहली कंचन ला मुंबई तक ट्रांसफर कराना हे। ओकर बाद अपन भूख तो मुंबई का पेरिस तक के हे। त बादशाह, प्रपोज मार के भेज ना, ताकि छुट्टी में सवारी घर वापस आए, त दुर्ग में उतरे, ना कि रायपुर में। मोर पास एकर ले अच्छा प्लान। का रे? फनेन ला उठाथन, कुर्सी में बांध के जम के पेलथन। जन्मजात सदमा पहुंचही साले ला। अउ साले पुलिस करा घलोक नइ जाए। काबर बे? काबर के औरत के हारे हुए आदमी कानून के नहीं, भगवान के दरवाजा खटखटाथे। अउ हमन दरवाजा खोल देथन। एक ठन मोय मोय वाला रील बनाथन। हाँ। भाभी ह खुश हो जाही। मोय, मोय, मोय। मोय, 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 मोय। चल, रील बनाथन, चल। तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ। फन्ने कहाँ गे? पता नहीं यार, कहाँ चले गे। ओ डहर तो नइ गिस? अरे फन्ने, कोन ला खोजत हस? फन्ने, आ जा यार यहाँ। ए, माँ कसम यार, एती आ। कहाँ है यार? का हे कि हर लड़का के सपना होथे ओ द्वार के पार जाना। अउ दंत कथा म तो प्रचलित हे कि आखिरी दिन तक लड़का एक चक्कर तो वहाँ के लगा ही लेथे। अरे कीर्ति दिखत नहीं यार, बड़ी देर होगे। भाई, लड़की मन हे भाई साहब, लड़की मन। अबे का बतावं बे, फर्स्ट ईयर से लास्ट ईयर तक जुड़े रहेन। हाँ। अउ पहले सोचे रहेंव कि फेयरवेल के दिन सीधा शादी में प्रपोज करूँ यार ओला। आज वो समय आ गे हे, लेकिन दिखत नहीं हे यार। बिहाव। शादी होही। होगे, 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 मुकेश, ओकर गर्लफ्रेंड हे वो। हाँ। फन्ने, एक काम कर, तैं ओती जा, हमन दोनों कोई इती जाके देखथन। चल। इती नहीं, ए डहर चलथन। हाँ, चल रे। वो डहर म होही। ये देख तो। ये, ये। बे, एला छोड़ ना यार, चल बे, चल। एक मायूस आदमी ला देखे हस का? अरे मुड़ी ला उठा के देख, इहाँ जतका दिखत ना, हाँ। सब मायूस हे। वो कोनो उटपुटांग हरकत करे वाला इंसान तो नो हे ना? नहीं, अरे वैसे तो नहीं, नहीं, वो तो मोला खुद करे ला मना करथे। का? तैं का समझेस? अबे, तैं जूस पी। आदमी औरत के अपन अपन अलग अलग तरीका होथे प्यार ला लेके। आदमी चार जगह लगे रथे, फेर ओकर दिल, दिल तो केवल एके जगह रथे। अउ औरत, औरत तब तक ओकर ले मया करही, जब तक वो ओकर मया के काबिल हे। अउ अगर वो गिस अउ कोनो दूसर आइस, त वो ओला अइसे भुला जथे, जइसे कि ओला कोनो जाने ही नहीं। फन्ने ह अगर जल्दी कुछ नहीं करे, त भाई वो पुराने चावल जइसे बोरी में पड़े रह जाही। ये जो भी बोलथे, आम आदमी बर तो नहीं बोले ना? वो का हे ना, हमन पुराना चावल हन, अनुभवी, ते हिसाब ले बोलत हे। फन्ने। कहाँ? खेती मिलिस का? अरे नहीं यार, नहीं। देखत रहे हों, नहीं मिलिस यार। तो अरे नहीं हे। कहाँ? लाइट बंद हे। अरे बता ना कहाँ? अरे नहीं, नहीं यार। का होगे? आगू मत जा भाई, तैं ना देख पाबे ना सुन पाबे। अबे वो तो बंदा बंदा पे निर्भर करथे ना। यार। फन्ने। रुक, नहीं। रहन दे। रुक, रुक। अरे भाई। अरे भाई, बोले जान दो। नहीं। फन्ने। अरे सुन रे। फन्ने। फन्ने, सुन, सुन। सुन मोर बात। फन्ने, सुन ना। फन्ने, सुन यार। हेलो, फनेंद्र जी, बिजी हो का आप अभी? नहीं, बोलो। वो का हरे ना, मोर सहेली मन पीजी के फॉर्म भरत हे, फैशन डिजाइनर के, त महू ला बोलत हे के फॉर्म भर दो कहिके। तोर मन हे? हाव, ये भिलाई में ही हे कॉलेज। हेलो, फनेंद्र जी। मोर तरफ ले तैं आजाद हस। ले ले दाखिला। त आप मम्मी पापा ले बात कर लूँ फिर? मैं देख लूँ, तैं फॉर्म भर। हेलो, फनेंद्र जी, कहाथे कि तैं मोर तरफ से आजाद हस। अरे, अउ का चाहिए? अब तो मजा ही मजा हे। नहीं, लेकिन सुन के अइसे लगिस ना कि ओखर मोर ऊपर कोई हक ही नहीं हे। देख, कहत रहेंव ना चंपा, गिर गे ये प्यार में। देख, अभी कंफ्यूज मत हो। शिकारी हमेशा शिकार करे से पहिली चारा डालथे, अउ तैं कंफ्यूज होएस मतलब फंसेस। आधा किलो कुकरी साग तीन झन कइसे खाही? चीयर्स। फन्ने के कहानी भी गजब हे। पहिले धोखा मिलिस, फिर बिहाव करके कम उमर के लड़की मिलिस। अउ अब दोबारा धोखा मिलही लगत हे। चक्रव्यूह। जो भी बोल, भगवान अच्छा आदमी के बस परीक्षा नहीं लेवे। अउ साले हमन भी दोस्ती के नाम पे धब्बा हन। 5 साल के ब्याह ले नहीं सिखा सके। ला पियन दे अभी। रायपुर जाके एक दूसर के ऊपर इल्जाम लगा लेबो। का हे कि कुछ तो करे ला पड़ही हिम्मत बढ़ाए बर। लेकिन 5 साल के ब्याह नहीं सिखा सकिस, जे बदकिस्मती ले साले लोमड़ी सिखा दिस। लोमड़ी। ज्यादातर प्रेम कहानी एक तरफा रह जाथे, काबर कि लोहा ला लोहा काटथे। अउ प्रेम प्रसंग म तो लोहा लेना पड़थे। मोर कहे के मतलब हे कि बंदी अगर पढ़ाकू हे, हाँ, तो पढ़ाकू बनो। हाँ। फैशन वाली हे तो फैशन करो। का नाम हे वो टूरी के? उर्फी, उर्फी जावेद बन जाओ। वाह, वाह। अउ कम उम्र वाली हे, हाँ, तो कम उम्र वाले बन जाओ, हाँ, जवानी बढ़ाओ। हाँ। तो साला लोमड़ी हा अपने क्षेत्र में प्रयास करत हे। हाँ। एकरे सेती ओकर सफल होए के चांस ज्यादा हे। हाँ, सही बात हे। अउ आदमी हमेशा गलत सांचा में घुसथे अउ फिर लइका जइसे रोथे। अउ उही लड़की मन, ओमन ला मालूम रहिथे, ओमन ला वैरायटी नहीं चाहिए। वो तो बस अपन आईना खोजथे। का? कि ओकर सांचा मा का फिट होही। अबे। मोर मतलब दिल के सांचा, दिल के पसंद के चॉइस। जानथस, कीर्ति बड़ तेज लड़की रिहिस। अउ हाँ। अपने फन्ने, हाँ, स्लो, सीधवा आदमी हे। हाँ। इही कारण ले सुरुच ले ओके किस्मतीच में नी रिहिस। ए, कंचन भाभी का हे? हाँ। छपरी। छपरी। भाभी के पसंद लोमड़ी टाइप लड़का लगथे। हाँ। तो लोमड़ी के जैसे छपरी बने लगही। हाँ। एक वक्त रहिस, जब मर्द अपन मर्दानगी दिखा के बंदी के दिल जीत लेत रहिस। अउ अब मर्द के मर्दानगी के घंटा कोनो औकात नहीं हे। तब बन जाबो छपरी। एक किरदार ही तो निभाना हे। ए फन्ने, अबे फन्ने, छुप के दोस्तों की बात नहीं सुने, गलतफहमी पैदा होथे भाई। पिछले 10 साल मा आज हमन पहली बार असली बात करे हन। तोर ले कब बात होइस भाई? हाँ। अभी। अबे, अभी तो हमन गोठियात रहेन बे। ते हमर सच्चा दोस्त हे भाई। फन्ने। वाह फन्ने। आनंद। का होगे बे? आप? खाना लाए रहेंव आप मन बर। हाँ, हाँ, आओ। आइए, आइए। बैठो, बैठो। पानी तो भोगी लो। पीछे, पीछे। मैं पंखा बढ़ा देता हूँ। हाँ, हाँ। ले मेरे बैठ। खाना लाए रहेंव आप मन बर। हाँ, हाँ। वो का हे ना, मैं पीजी के फॉर्म भर दे हूँ। त फणींद्र जी ला thank you बोले बर आए रहेंव। वो हाँ। फणींद्र तो रात में देरी से आए रहिस हे। ओ बिहनिया बिहनिया कब चले गिस, मालूम नहीं। बहुत मेहनत करथे ना। मेहनती हे। हाँ। अच्छा, कुछ पूछ सकता हूँ आप ले? पूछो। फणींद्र बर आपके मन में कभू भी, मतलब, थोड़कुन मया आही? बिहाव होए हे, होना तो चाही। हाँ, हाँ, हाँ। मोला पता ही नहीं हे कि मोला का चाहिए, समझ ही नहीं आथे। समझत हो ना आप मन? बहुत साल ले समझे के कोशिश करत हन, पर अब बेटी पैदा होही तो ओही ले पूछ लेबो। जात हों, माँ ह वेट करत होही। आप मन खा लू, हाँ, हाँ, फणींद्र जी ला भी दे दूँ। हाँ, हाँ, जी। हाँ, ठीक है। चलना बे। Thank you. Bye. हाँ, हाँ, हाँ। बाय। फणींद्र भाई, तोर कर कितना अच्छा मौका रहिस हे भाभी ला अकेले में बात करे बर। हाँ। का? भाभी के कॉलेज पहुंचो? हाँ? हाँ, हाँ, चल। हो, चल ना ऊपर फटाफट। ऊपर हे। का बोलथस भाई, पब्लिक के ध्यान अपन ऊपर रही ना? बिल्कुल भैया। Same to same. हजरात, हजरात, हजरात। हजरात, हजरात, हजरात। हजरात, हजरात, हजरात। जम्मो संगवारी मन ला सूचित किए जाथे कि दोपहर 2 बजे के आसपास हाँ। खुल्ला छुट्टा लोमड़ी के शिकार होने वाला है। एमन? जो कोई देखे के इच्छुक हो, हाँ। टाइम में आ जाहू। हजरात, हजरात, हजरात। ए भूतनाथ, बेटा चाय बना अच्छा से, वरना मौत दूहूं सस्ता से। हेलो लोमस भैया। आ तो खस्ता घलो निकाल के रखबे। अपलोड कर दो का? कर दे। हाँ। कैसे हिला डरे ना? ददा, ये फणींद्र घलो इन्फ्लुएंसर बनना चाहत हे। ओ मोर मोबाइल नंगा के कॉलेज के अंदर चल दिस भैया। अब जल्दी जाओ, ओ साले गाय सांड बन के आपके फट्टी बताओ, मोर भौजी के पास गे होही, आप जल्दी जाओ लोमस भैया। ददा, ते राहुल भैया ला कॉल कर। हाँ। आज फड्डा नहीं, बवाल होही। हाँ। मैं अभी फोन करता हूँ भैया। हाँ, हाँ। देखत हस? कहाँ हे तोर डौकी हा? राशन कार्ड में नाम लिखाबे का रे? चाय उबले के पहिली निकल जा लोमड़ी के, फिर बाद में झन कहिबे, छान दिस कहिके। ते काम करते पेट्रोल पंप में मिली। लव मैरिज में हमर बिहाव होय रहिस हे। वो टंकी खाली हे, वो ओला बोलबे, आके भर दिही। ये फन्ने कितना बदतमीज हो गया यार। हाँ। आँख दिखाथस रे फादर जात। अबे नहीं। अभी चाय ला, छोड़ दे, चाय ला। अपन बीवी के बात आइस, त चाय उबले लगिस। अउ मैं अपन बीवी ल जब मिले बर आया हूँ, तब फर्जी आईडी समझ के लेफ्ट स्वाइप मार दिए। अरे भैया, ते लेफ्ट कर, स्वाइप कर, चाहे शेयर कर, मोला का मतलब है यार? फेर तोर बीवी है कौन? मोर बीवी ल देखबे? कंचन भौजी। हव, कंचन भौजी है तोर। हाँ, भौजी है मोर। एकर बिहाव कब होइस? लोमन सैयद कहत रहिसे। काय? एकर बिहाव सब अफवाह है कहिके। कुछ भी बोल, पर चाय बढ़िया बनाथे। हाँ। आज वो लोमेश ला मैं अनइंस्टॉल कर दूहूँ। हाँ। कहीं वापस मोर जिंदगी में आके घुसपैठ ना कर सके। हाँ, यही विधि के सलमान है। अबे विधि के विधान होथे बे साले। हाँ, हाँ, वही, हाँ। एखर मुंह में चोको डाल। हाँ। अरे जा ना, का घूरत हस? मैं घूरहूँ तो बोलबे मत कि छेड़ दिस। कहाँ गिस? का होगे? का होगे? छेड़ दिस वाला होगा। हाँ। ए, अंदर आहू त नंगा बाहर जाहू। ए, तरिया के मेचका, हमर कपड़ा में मत जा, हमन पहिली ले नंगरा हन। सबले कटवा के अनुभवी बने हन। जतना तुमन पुस्तक नइ पढ़े हो, ओखर ले जादा हमन आदमी पढ़े हन। ए! ध्यान से देख, हमन ला बोलथे पुराना चाउर। का? पुराना चावल। आनंद, लगा तोर श्रद्धा ला फोन। अबे। ए, रुक। अत्ता फटथे रे श्रद्धा ले। बोले पटाए से यार। सुन, मैं, हाँ, कंचन के दीदार करके आथों। हाँ। ठीक है, तो ते वही डहर जा, मैं और मुकेश यही डहर जाथन। हाँ, हाँ। ने, ने। नहीं, नहीं भाई, तुम साथ चलो। हाँ, ठीक है, चल, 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 चल। आज हाफ डे हरे। आज मैं अपन दिल के बोझ ला हल्का करे बर सोचत हूँ। वो वाले ड्रिंक ला ट्राई करथन का एक बार? कतना बार मना करे हों, अइसने ड्रिंक नहीं पीना है बोल के। त ते एक काम कर, ते घर जा। एग्जाम तक तोला क्लास आए के कोई जरूरत नहीं है। बाकी तोर अटेंडेंस ला मैं लगवा दूँ 3 महीना तक। सच्ची? अइसने हो सकथे का? मतलब मैं रायपुर में जाके पढ़ाई करूं अउ भिलाई में आके ओकर एग्जाम दूं, अइसने हो सकथे का लोमू? कुछ ज्यादा ही तेज होवत। देख, जब हमन छोटे रहेन, त ग्राउंड के पास में घर होए के बाद भी हमन पानी पिए बर घर नहीं जात रहेन, काबर कि हमन ला पता रहय, अगर एक बार घर गेन, त घर वाले मन दोबारा हमन ला बाहर आन नहीं दे। घर वाले मन आज भी वइसने होथे। अउ ये त ससुराल ए, इहाँ सिर्फ इनकमिंग होथे, आउटगोइंग नहीं। हाँ। समझ गए। हाय। हाय। हाँ, देख, सब सीधापन के नाटक रहिस हे। पहिली तोर पापा ला भड़काइस, अउ अब छपरी हरकत। कंचन, तोर लोमू ला डराइस हे कि मैं तोर से मिले ला बंद कर दों। ये स्टाइल आपके ऊपर सूट भी करत हे कि नहीं, मोला समझ नहीं आत हे। तोला समझ ही तो नहीं आय कुछू। घुटना म गिर अउ कर दे प्रपोज। निकाल अपन दिल के गुब्बारा। लोमू, फणींद्र जी ला पक्का कोई गलतफहमी होए हे हमर बारे में। हाँ, वही तो। एकर शरीर के कोनो अंग ठीक से कामे नहीं करत। देख कइसे मुंह डाहर ले हगत हे। खिसक गेस का भाई, अतेक गर्मी में? आज तोर अकाउंट ला डीएक्टिवेट करत हूँ। रुक तैं अंकल। अकाउंट तो अभी खुले हे बेटा। का करत हो तुमन? अब वायरल भी होही। ये अंकल पुराना चाउर हे बेटा, पुराना चाउर। अपन महक ला समय में बिखेरथे। वो टाइम आ गे हे रे छपरी। छोड़ ओला, छोड़। सुन बे, रमेश लोमड़ी ला अकेले में घेरना हे। हाँ। समझ गे? तोर आइडिया देख, वो तो बाहर खड़े हे, फटाक से चालू कर देबे, हो। हाँ, और वो राहुल ले बच के रहे लगी। ठीक है? चल। लोमेश भैया। जिंदाबाद। हमर भाई कइसे हो? लोमेश लोमड़ी जइसे हो। आप मन बीएड के हरो? अबे, सिविक सेंटर में फड्डा हो गे हे। तोहर आगामी कॉलेज के प्रेसिडेंट लोमेश ला तोहर के जरूरत हे। जेन ला ओकर ले सहानुभूति हे, तुरंत निकलो वहाँ। भाग। काबर के अच्छा नेता चुनहू, तब तो आगे बढ़हू। अरे, न्यूज़ वाले मन तो सब सिखा देथे आजकल। कइसे बे? अंडरटेकर! का होइस बेटे? अरे लोमेश भाई, ये सब मन ला फोन करके सिविक सेंटर बुलाए हे, चारों तरफ से घिर गे हे। अइसे? हाँ। त्योहार अउ जंग म सब जायज हे। बिना उधारी चुकाए। लोमेश भाई। अबे जल्दी आहू रे। सिविक सेंटर पहुंचने वाला हन। जब तक आप कोई झाड़ी के पीछे कवर ले लो अउ मुंडी बाहर झन निकालहू, नहीं ता पट्ट से हेडशॉट। अरे शंखलाल, गलत लोकेशन जात हस। हाँ मेरी जान। ये का करत हो आप? आप वही फणींद्र जी हो ना, जेकर मैं पत्नी हूँ? तुमन लड़की मन सच में बुद्धू बनाथो कि बस दिखथो? लोमू, का होगे? कहाँ हस रे मुँह के मुकेश? जल्दी आव। लोमू। जिंदा हे तोर लोमू। मरे नहीं। चलो उठ। का करत हस? कहाँ ले जात हस ओला? कहाँ लेके जावत हस? अरे, कहाँ ले जात हस? बता तो। वो रकड़ सब अंदर घुसेड़हूँ, चला। चल, चल, चल साले चल। आज तोला बताहूँ, चल। गुलशन भी अब तो वीराना लगता है, हर अपना हमको बेगाना लगता है। आहा! साले, तोर जैसे तोर फोन भी बदतमीज है। प्यार हो अउ सामने वाला साथ ना हो, समझ सकत हंव कइसे लगत होही। तैं हा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के बीच में नहीं, चलत चलत पति पत्नी के बीच आ गे हस। माने मैं दिखथों इमरान हाशमी जैसे, फेर प्यार शाहरुख खान जैसे करथों। बने ले चले हंव बाजीगर, देवदास बनहूं या डॉन, राम जाने। अबे चुप! बीवी के दिल जीते के चक्कर में तोर जैसे मुर्गा बन गे हे फनेंद्र। साले, तोला आशिकी करना है, वो भी पराई औरत ले। भले हमर कल हो ना हो। श्रद्धा मैडम के फोन। रुक जा। येकर भले रब ने बना दिस जोड़ी, फेर मैं हंव असली दीवाना। कंचन बर पठान बन के ओला अंजाम तक के मुही ले पहुंचाना। अबे साले, तू डॉन नहीं, जीरो हस। चुप साले। देख बिल्लू, जब तक है जान, तब तक रहूं मैं दिल ले कंचन के फैन। ये सब चीज ले पहिली ले सेटलमेंट करना रहिसे। ये स्वदेश में आशिक के कोई औकात नहीं है। लड़की मन के तो कभी हाँ तो कभी ना। अरे चुप रहो यार, पूरा माहौल शाहरुख शाहरुख हो गया। आदमी ला ओखर खुशी नहीं, तकलीफ बड़े करथे, तब जाके ओह सख्त बनथे, पुराना चाउर बनथे, अउ दिल तो खुद ब खुद बड़े हो जाथे। तहूं बड़े बन भाई, ओला भूल जा। हाव, दिल बड़ा होना चाहिए, बाकी सब तो कइसे भी चल जाथे भाई। साले तुमन उमर म बड़े होके फायदा उठात हो। मोर बंदा मन आही ना, तुम तीनों लोग ग्लोब चौक म लटका दिही। साले तोर करण अर्जुन ला तो। मुकेश, चल निकल सन, पैक करे ला। पैक? का मैं थैली तो लाए नहीं हूँ। फिर? ये पन, चल एमा पैक कर दूँ। लोमेश ला पैक करना है, लोमेश के ला पैक नहीं करना है। सब पैक हो जाही। ओमा अब उंगली काबर करत हस? चला। अबे कैसे करथो तुमन? गहिरा सांस ले अउ छोड़। साले हो, मैं सच्चा आशिक हरों, एक बार मरहूं अउ अतका याद छोड़ जाहूं कंचन बर कि तैं हर रोज मरबे। ए साले, पीढ़ी के तो सॉफ्टवेयर ही खराब इंस्टॉल होए हे। चलो रे, ये आशिक ला आजाद कर देथन। जोर लगा के ऐसा। पता नहीं कहाँ होही एकर। ओ दे हे। ते ठीक हस? हाँ। फनेन तोला इम्प्रेस करे के चक्कर में वो बेचारा लोमड़ी से काबर भिड़ गे? पता नहीं, आजकल के लड़का मन के प्यार जताए के तरीका कुछ ज्यादा ही कैजुअल है। सीधा सीधा बोलथे त लड़की मन ला पसंद भी नहीं आए। कइसे चंपा? कंचन, जब दू लड़का के बीच में लड़की खुद ला पाए, त तुरंत फैसला कर लेना चाहिए। ते बोलना का चाहत हस? यही कि तोर हरकत दोगली हे। तोला फनेंद्र से प्यार हे कि ते नहीं जानस, लेकिन लोमेश ला तोर से हे, फिर भी ते अनजान बनथस। लोमेश मोर से प्यार करथे का? कइसे? अब तक का रिश्ता फेक अकाउंट से चलत रहिसे? अरे, अरे, रुक, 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 कहाँ जात हस? का धूप हे। ए ले भाई। राहुल भैया। ए काय बे? मोर डंबल कहाँ हे? हट साले। बेटा संकलाल। ए संकी। जी भैया। बेटा, अइसने बैठे रहबे ना, त बजरंग दल वाला मन भर्ती कर लिही। 3 साल के इतिहास में पहली बार फटत देखे हूँ लोमेश के। पता नहीं कोन डहार हे लोमड़ी के। कंचन भाभी ला मिले बर गे होही। ओकर पति ला पीटना जो हे। कंचन के ब्याह हो गे? मतलब ब्याहता लड़की ले अवैध संबंध बनाए के प्रयास। जे जूनियर ला मैं अपन लइका समझ के सच्चा प्यार के ज्ञान देत रहे हों, वो ओकर बाती बना के घूमत हे। भागो रे, ताई, भागो, भागो, भागो। मैं निक्की ला नाइकी समझत रहे हों, हैं? और अभी बास ला एडिडास, हैं? सच्चा आशिक निकली फर्जी, हैं? आप मन इहाँ? ओ पापा जी, लोमेश भाई कुछ बोलना चाहत हे। हाँ, हाँ। बेटा, कपड़ा कहाँ ले खरीदे हस? हवे काका, रायपुर में एक दुकान मोहब्बत के, तेहाँ ले खरीदे हन। कैसे? इश्कबाज। हाँ। ससुराल में ज्यादा देर नहीं बैठा बे, जो बोलना है बोल दे, कर दे पूरा परिवार ला प्रपोज। येकर ले अच्छा तो तैं मोर जान ले लेते। ये करके तैं मोला जिंदगी भर बर सदमा देत हस। ले बेटा। लोमू रिश्ता लेके आए। आदमी आज भी अपन बात बोले म जनम लगा देथे। आपके ये बात में मैं तो सहमत हूँ। एकर सेती जमाना ओकर लगा देथे। लोमेश, फेर तोर गाड़ी तो छूट चुके हे, कंचन के शादी हो गए हे। ले बेटा, खा। बचपन के संगवारी हो, एकर सेती तोला औकात नहीं दिखात हों। पूरा जिंदगी लगा देबे, तभो तोला अतना इज्जत के साथ बोले के मौका नहीं मिली। अउ मोला तो बोले के मौका भी नहीं मिलिस। अंकल जी, जब हमन स्कूल में रहेन ना, तब आपके भिलाई स्टील प्लांट में बिहनिया ले ड्यूटी रहिस। तब मैं ह कंचन ला स्कूल ले घर अउ घर ले स्कूल छोड़ेंव। फेर ट्यूशन ले घर अउ घर ले ट्यूशन तको छोड़ेंव। त बिहाव कर देंव। फेर मोला कंचन मिलना रहिस हे। कंचन मोर बचपन के प्यार हरे अंकल जी। मोला ओकर ले बिहाव करना हे। अउ ओ खुश भी रही मोर साथ। ओ पिक्चर भी जाथे मोर साथ। मैं ओकर हर फोटो म कमेंट घलो करथों। अउ जबकि मोर ले तो ओकर फॉलोअर घलो बहुत कम हे। ले। कैसे लोमू, ते मोर से मया करत रहेस? मोला बस समझ नहीं आइस। लोमू? का यार लोमू, पूरा दिल तोड़ देस। तोर जैसे लड़का मन के वजह से ही ना बेस्ट फ्रेंड मन के रिश्ता खराब होथे। चल, मोर साथ चल। ए दिया। अरे, कहाँ? अरे, कहाँ ले जाथस? अरे, कहाँ ले जाथस बोलबे? हमर उमर में गैप हे, मैं छोटे हूँ आप ले, कम समझदार हूँ, लेकिन आप ला तो मोला अपनाना रहिस ना। जेन भी हालात हे, हों तो मैं आखिर आपके बीवी ही ना। मोला लगिस कि तैं बिहाव ले खुश नहीं हस, ना कॉल करे, ना घर आए बर बोले। जे दिन ले हमर बिहाव होए हे ना, ओ दिन ले आप ला लेके मोर मन साफ हे कि मैं आपके हूँ, लेकिन मोला समझ नहीं आत रहिस हे कि मैं आप ला कैसे बताऊं। पुराना चाँउर जानथस? हव, अनुभवी व्यक्ति। थोड़ा कच्चा रहेंव, फेर तोर प्यार ह पका दिस। हाँ? मैं पकाथों? अच्छा होइस तैं पुराना फर्नीचर से नइ मिलेस। काबर? पुराना फणीन्द्र जी हा खतरनाक रहिसे का? ये समझ के ये वाले बेस्ट हे। बिहाव के तुरंते बाद आप ला मोर से मया हो गे रहिसे का? मोला तो समझ ही नहीं आती, का करना चाहिए। गुदगुदी होवत हे बस। आप ला? मैं तो बता देहूँ, मैं तो पक्के गले बर तैयार हूँ। शकल तो हमर जैसे यार एकदम, हाँ। हाँ बाबूजी। प्रणाम। पाँव छुआथों। पाँव छुए के कोई जरूरत नहीं है, लतखोर लड़का। मोर रिक्शा ला वापिस कर, तोर घूमे बर नहीं खरीदे हूँ। अरे, कभू मोर हाल चाल भी तो पूछ लो। हाँ? ठीक है, अरे, का कहत रहिस? बाबूजी मोर ना देख लोमेश, कॉम्प्रो कर ले भाई, आखिरी में यही होथे। काबिल बन, एक दो बार और दिल टूटवा, फिर बनबे ते हमर जैसे पुराना चाउर। फिर मिली तोला सच्चा प्यार, समझेस? देख, क्रम बिगड़िस, जीवन बिगड़िस। एकर सेती पहिली प्यार करना है अउ फिर ब्याह, समझ गेस? फिर जो भी करना है, सच्चे दिल से करना है, ऊपर ऊपर कुछ नहीं करना। ए, सुन, सुन। ते इमरान हाशमी जैसे नहीं दिखथस भाई। जा। घर चलबे? आगू पढ़ाहूँ। रायपुर ले पढ़ लूँ, वहाँ भी तो कॉलेज है ना। चल दिया। हाँ जी। हेलो मुकेश जी। मुकेश? अरे, मोर फोन है यहाँ। ओह अच्छा, मुकेश जी नहीं है? नहीं। मैं भाभी से बाद में बात कर लूँ, मोर नंबर दे देबे। हट साले। चल ना। चल, गाड़ी निकाल। कैसे? आज तोर क्लास नहीं चलत हे? प्यार के शिक्षा देत रहे हों। पता चलिस मैं ही सही शिक्षक नो हों। लोमेश? वही। पूरा रामायण पढ़ाए ओमन ला राम बने बर, पर ओमन ला रावण बनना ज्यादा कूल लगिस। लगथे मोर कॉलेज ले अलविदा लेके समय आ गए, पता। अब का करहू? जिम खोलहूँ सोचत हों। लड़की मन आ सकत हे का? लड़की मन ला ही तो सिखाहूँ सोचत हों। फेर आजकल के वो लड़का मन सही नहीं है। इतना सब होइस, फिर भी तो ओकर नाम के टैटू बनवात हस। ये प्यार के निशानी नहीं, मोर बदला के आग के निशानी हरे। तैं मोला धोखा तो नहीं देवस ना? मैं तोर साथ कोलैब करे हूँ, तैं मोर हरस। हाँ मेरी जान।